नजरिया में हो नजरिया में धारा भरो बदमाशी नजरिया में काहे कोनो करो फांसी डगरिया में बदल जंगा बदल जाई तो निकल अच्छा बात न खेसारी के बुझाई हम सोना न रहबा कठाई रहो के दिखा दे ना ना हमर रहो के जोड़ा ना भेटाई तोरो जोड़ा नहीं थे लगे से फिलहाल ले लो नजरिया के जमाना से हट जो अरे ताजा ताजा माल ले लो कोई के पाल ले लो ताजा ताजा माल ले लो कोई के पाल ले लो सच में ये गाना इतना ज्यादा प्यारा बा आ ये गाना पे डिजिटली जगह के कहल जाला मेहनत कर रहा बानी बहुत अच्छा तरीका से हमारे नीतीश भैया नीतीश सिंह जी काफी माने सवेरे से यहाँ के लैपटॉप खुलल बा सवेरे से लगातार एकदम पब्लिश हो रहा भी गाना है से होने अभी बंद नहीं कर हमनी के लागल बानी के दो वालों के बीच में गाना पहुंचावे में अभी लैपटॉप बंद नहीं कर हमके लागत है कि सबके पास पहुंच गई लोई आ एकरा के भैया दबा के शेयर कर सब हमनी के हाथ जोड़ के नहीं हो रहा है गाना के प्लीज प्यार दिलो आशीर्वाद दिलो बड़ी मेहनत बड़ी मेहनत कैले बन जा जितना भी अच्छा लगी गाना वल्गैरिटी से दूर बावे बहुत अच्छा गाना बा तो रुआ लोग एकरा के प्यार और आशीर्वाद दिलो एक बार केक काट देल जा हमनी के केक सारी गाने की वहां का प्रोग्राम बा आज केसारी भैया के आज देवघर में प्रोग्राम बा तो वहां के चल गेल बनी देवघर कोनो शो रहला तो हमनी के एगो छोटा चैनल वाला है जा तो खुशी बा तो अपने से केक काटत नहीं जा हमनी रियल टाइम पे 2 मिलियन ले पहुंच गइल बानी हमन हां और ई गाना तमन के 1 मिलियन के बारे में 2 मिलियन ये गाना के इंतजार करत रहनी है जब पिछला साल हमनी के यहाँ तक सुखाड़ हो गई रहे कई गो एरिया में थोड़ा सुखाड़ भइल रहे तो मकई उतना अच्छा ना हो पाई रही सब तो ए बेर ये साल रिलीज भइल बा पूरा एकदम मकई के खेत में करके बजावे हां 1 साल बाद रिलीज भइल बा सितंबर से होई गइल एक बार केक काट लेबे के हां चलो थोड़ा दिखा दीजिए आप 1 सेकंड ई का आ गए ताजा माल ले लो मकई के बाल ले लो प्ले करी का